हिसाब दे ओ बेवफा केॾो मूंखे ॾुखायो थी छा इन मां मिलियो फ़ाइदो सवाब छा कमायो थी हिसाब दे तेरा दीदार चन्ना साडी मजबूरी है रोज तेनू तकना बड़ा ही जरूरी। बाबूजी ने ना मुझसे ऐसे कहा, हंसा जरा हलवा बना देना ना, तो मैंने बना दिया था, पर बदकिस्मती से जल गया था पूरा। पूरा हलवा? नहीं, हलवा नहीं मंसू, बंगला जल गया था पूरा। हिकु यार कयूं हिकु प्यार कयूं हिकु जीव चले जान सार कयूं ना धार थियूं ना धार कयूं कॾहिं महबत खे न वापार कयूं वहवार ॾियूं वहवार कयूं आए जी इज़त बार बार कयूं सौ वार कयूं लख वार कयूं ओड़े पाड़े सां न आज़ार कयूं। हरी हयाती कसु खादी से संगत सां न फिटायो माण्हुनि ने बंगेला गाॾियूं ठाहिया हूं पर मान कमायो कंहिंसां न धोखा कया शेरनि जा सौदा कया सहंदा न कंहिंजी मयार आहियूं असां त यारनि जा यार आहियूं।